Bismillahirrahmanirrahim. Assalamu alaikum, dear students. This is Muhammad Faisal Adnan and I'm your tutor of English. Dear students, today we are going to start the exercise of unit number 6, First Aid Saves Lives. अजीज़ तलबा, लास्ट लेक्चर्स में हमने अपने यूनिट नंबर 6 की ट्रांसलेशन को कंप्लीट किया था. आज के इस लेक्चर में हम अपने एक्सरसाइज को स्टार्ट करने जा रहे हैं. तो सबसे पहले हमारी एक्सरसाइज में गिवन क्वेश्चंस और उनके आंसर्स को पढ़ते हैं. आंसर द फॉलोइंग क्वेश्चंस. दर्ज झैल सवालात के जवाबात लिखें. Our first question is, why did Tina and her mother go shopping? टीना और उसकी वालदा ख़रीदारी के लिए क्यों गईं? The answer is, Tina and her mother go shopping as they needed groceries for the dinner party. टीना और उसकी वालदा ख़रीदारी के लिए इसलिए गईं क्योंकि उन्हें रात के खाने की तकरीब के लिए मसाला जात की ज़रूरत थी. Our second question is, why did Tina's mother stop the car? टीना की वालदा ने गाड़ी क्यों रोकी? तो इसका आंसर है, they observed a crowd of people on the road. Tina's mother stopped her car to investigate the matter. इसका मतलब है, उन्होंने सड़क पर लोगों का हजूम देखा. टीना की वालदा ने मामले की खोज लगाने के लिए अपनी गाड़ी रोकी. यानी जब उन्होंने देखा कि सड़क पर काफ़ी ज़्यादा लोग जमा हैं, तो टीना की वालदा ने गाड़ी रोकी ये जानने के लिए कि क्या मामला है. Our third question is, how did Tina help the lady? टीना ने खातून की कैसे मदद की? The answer is, Tina helped the lady by providing her first aid. She also tried to give her rescue breaths. टीना ने इब्तदाई तबी अमदाद फराहम करके खातून की मदद की. इसने खातून को जान बचाने वाली सांस भी दी. यानी इसने CPR भी फराहम किया. CPR क्या होता है? कार्डियोपल्मोनरी रिससिटेशन. What did the doctor say to Tina? डॉक्टर ने टीना से क्या कहा? The answer is, the doctor said that the lady might have lost her life if timely CPR had not been provided to her. He appreciated Tina's intelligence. डॉक्टर ने कहा कि अगर खातून को बर वक्त CPR यानी कार्डियोपल्मोनरी रिससिटेशन फराहम न की जाती तो वो अपनी ज़िंदगी की बाजी हार सकती थी. इसने यानी डॉक्टर ने टीना की जहानत को सराहा, यानी उसको अप्रिशिएट किया, उसको शाबाश दी. Our fifth question is, have you learned any first aid skill? Did you ever help anyone by using it? क्या आपने कोई इब्तदाई तबी अमदाद की महारत सीखी है? क्या आपने इसे इस्तेमाल करते हुए किसी की ज़िंदगी बचाई है? यानी क्या आपको इब्तदाई तबी मदद आती है कि कैसे दी जा सकती है? ये एक ओपिनियन बेस्ड क्वेश्चन है. अब अपनी मर्ज़ी से इसका आंसर लिख सकते हैं, लेकिन हमने जो आंसर लिखा वो ये है, yes, I have learned the skill of doing bandage to any injured person. Once I did the bandage to an injured old man. जी हाँ, मैंने किसी ज़ख्मी बंदे की मरहम पट्टी करने की महारत सीखी है. एक मरतबा मैंने एक ज़ख्मी बूढ़े आदमी की मरहम पट्टी की. डियर स्टूडेंट्स, ये थे हमारी एक्सरसाइज में गिवन क्वेश्चंस और उनके आंसर्स. अब हम अपने वोकैबुलरी की तरफ मूव करते हैं. वोकैबुलरी में आज हम पढ़ेंगे इडियम्स या इडियोमेटिक फ्रेजेस. तो अपना लेसन स्टार्ट करते हैं. वोकैबुलरी, ज़ख़ीरा अल्फाज. ज़ख़ीरा अल्फाज में हमारे पास सबसे पहले आते हैं इडियम्स. इडियम्स क्या होते हैं, इसकी डेफिनेशन देखते हैं. एन इडियम इज़ अ सेइंग और एक्सप्रेशन दैट सेज वन थिंग लिटरली बट मीन्स समथिंग एल्स व्हेन एक्सप्लोर्ड इन कॉन्टेक्स्ट. मुहावरा एक कहावत या इजहार होता है जो कि कोई बात लुग़वी मायने में बयान करता है, लेकिन जब हम सियाक़ व सबाक़ के हवाले से देखते हैं तो इसका मतलब कुछ और होता है. सादा लफ्ज़ों में अगर बात की जाए कि इडियम क्या होते हैं, तो ये एक तरह की कहावत होती है और इसका मतलब अपने लग़वी एतबार के मीनिंग से मुख्तलिफ होता है. मिसाल के तौर पर हमारे पास फर्स्ट इडियम गिवन है, लेंड अ हैंड. लेंड अ हैंड का अगर लग़वी मतलब देखा जाए या डिक्शनरी मतलब देखा जाए तो लेंड का मतलब होता है उधार देना या देना. अ हैंड यानी एक हाथ, किसी को हाथ पकड़ाना. लेकिन जब हम इसको कॉन्टेक्स्ट में यूज़ करते हैं तो इसका मतलब है मदद करना. तो इसका मीनिंग है टू प्रोवाइड हेल्प, यानी किसी की मदद करना. हमारा नेक्स्ट इडियम है, इट्स रेनिंग कैट्स एंड डॉग्स. इसका मतलब ये है कि तेज़ बारिश हो रही है. इसका मीनिंग है इट्स रेनिंग हार्ड, यानी बहुत तेज़ बारिश हो रही है. हमारा नेक्स्ट इडियम है, किल टू बर्ड्स विद वन स्टोन, यानी एक पत्थर से दो परिंदों को मारना. इसका मीनिंग है गेट टू थिंग्स डन विद अ सिंगल एक्शन. एक तीर से दो शिकार करना, यानी एक काम करने से दो चीज़ों को हासिल कर लेना. हमारा नेक्स्ट इडियम है ब्रेड एंड बटर.
عمومی طور پر ڈکشنری کے مطابق اس کا مطلب ہوتا ہے روٹی اور مکھن، لیکن اس کا میننگ ہے سم ونز لائیولیہڈ، یعنی کسی کا روزی روٹی کمانے کا ذریعہ یا کسی کی روزی روٹی۔ نیکسٹ ایڈیم ہے ڈاؤن ٹو ارتھ۔ اگر اس کا ڈکشنری میننگ دیکھا جائے تو اس کا مطلب ہوتا ہے نیچے زمین کی طرف، لیکن اس کا میننگ ہے سمپل، ڈیسنٹ، ریئلسٹک اینڈ پریکٹیکل، یعنی عاجز بندہ جو بڑا سادہ ہو، بڑا شریف ہو، حقیقت پسند ہو اور عملی طور پر کام کرنے کا عادی ہو۔ ہمارا نیکسٹ ایڈیم ہے ہٹ دا سیک، یعنی تھیلے کو مارنا۔ اس کا مطلب ہے گو ٹو سلیپ، یعنی سو جانا۔ نیکسٹ ایڈیم ہے نو پین نو گین۔ اس کا ڈکشنری مطلب بنتا ہے کہ جب کوئی درد نہیں ہوتی تو کچھ حاصل نہیں ہوتا، لیکن اس کا میننگ ہے یو مسٹ ورک فار واٹ یو وانٹ۔ کچھ پانے کے لیے کچھ کھونا پڑتا ہے، یعنی تمہیں کچھ حاصل کرنے کے لیے تمہیں کچھ کام کرنا پڑے گا۔ نیکسٹ ہے رائٹ سینٹینسز یوزنگ دا بلو ایڈیمس۔ نیچے دیے گئے محاورات استعمال کرتے ہوئے جملے بنائیں، یعنی ہمارے پاس کچھ ایڈیمز گیون ہیں، ہم نے ان کو یوز کرنا ہے سینٹینسز میں۔ ہمارا فرسٹ ایڈیم ہے لینڈ اے ہیلپنگ ہینڈ، مدد کرنا۔ اس کا سینٹینس ہے شی لینڈز اے ہیلپنگ ہینڈ ٹو ہر مدر ان دا کچن۔ وہ باورچی خانے میں اپنی والدہ کی مدد کرتی ہے۔ ہمارا نیکسٹ ایڈیم ہے اٹس ریننگ کیٹس اینڈ ڈاگس، تیز بارش یعنی موسلا دھار بارش۔ اس کا سینٹینس ہے آئی کی ناٹ کم ٹو آفس بیکاز اٹ از ریننگ کیٹس اینڈ ڈاگس۔ میں دفتر نہیں آ سکتا کیونکہ موسلا دھار بارش ہو رہی ہے، یعنی بہت تیز بارش ہو رہی ہے جس کی وجہ سے میں آفس نہیں آ سکتا۔ ہمارا نیکسٹ ایڈیم ہے ڈاؤن ٹو ارتھ، یعنی عاجز۔ اس کا سینٹینس ہے ہی از ویری فرینڈلی اینڈ ڈاؤن ٹو ارتھ۔ وہ بہت دوستی پسند اور عاجز ہے، یعنی ہمبل ہے۔ ڈیئر اسٹوڈنٹس، یہ تھے ہماری ایکسرسائز میں گیون ایڈیمز، اور ان کے ہم نے سینٹینسز بھی بنائے، ان کے میننگز کو بھی جاننے کی کوشش کی۔ امید ہے آج کا لیکچر آپ کو سمجھ آیا ہوگا۔ اپنا خیال رکھیے گا۔ اللہ نگہبان۔